कहाँ हस, निकल बे राजश्री। का होगे रे? कइसे ते स्कूल नी आथस? एक हफ्ता होगे स्कूल खुले, नी जानत हस ते स्कूल आना हे तेला? ओ, आहँव कहत रहेंव बे, फेर मोर जूता ह फटे हे। चल न, मोर करा दू ठा जूता हे, चल एक ठन ला ले लेबे, चल। का हे के मोर स्कूल वाला पैंट ह तको थोकन चिरा गे हे यार। चल, मोर कका मन के सिलाई दुकान हे, चल अभी सिलवाबो, 2 मिनट लागही, फट ले सिल दिही। अरे ओ काय कहिथे, मोर कुर्ता ह कल खेलत रहेंव ना, त पूरा गंदा हो गे हे। अबे स्कूल म जतका झन करा फाइन के पइसा लेहे रहेन, तेमा के 150 बचे हे। चल तोर बर नवा शर्ट ले देबो, चल। अबे समझा न बे, मोर जाए के मन नी हे, तुमन जावा ना ए जगह ले। जाए के मन नी हे कहिके झन कहत रही, गुरुजी हमन ला भेजे हे तोला लाने बर। ए जगह धरती चिरा के दू टुकड़ा हो जाही ना, तभो तोला बोह के स्कूल लेगबो बेटा। लेवा ना, तुमन ला संझा कुन में 10-10 वाला चिप्स खवा दहँ, फेर अभी जावा भई रे ए करा ले। बेटा, हमन अपन गुरुजी के लइका हरन, बिकाऊ नइ अन, टिकाऊ हन, समझ गे? चिप्स का, हमन तोला समोसा खवा देबो, तेंह चल पहिली स्कूल। हमन ला खरीदे के कोशिश झन कर, हमन पक्का छत्तीसगढ़िया हन, कइसे रे? हव, चला धरा एकर हाथ गोड़ ला रे, अइसना नी माने हे। अबे, अबे, छोड़ा मोला, छोड़ा बे, मैं नी जावँ। कइसे नी जाबे बाबू रे, तोला घिल्लात लेगबो, फेर लेगबो। ए दे गुरुजी, एला लाने भेजे रहे, एला एकर घर ले उठा के लाए हन। कइसे रे बेटा, एक हफ्ता हो गे स्कूल खुले, ते स्कूल कइसे नी आत रहे? हमर इहाँ डोकरी दई के आकस्मिक निधन हो गे गुरुजी, स्कूल खुलिस एती दिन के बात हे, अभी एक हफ्ता अउ नी आंव। कार्यक्रम ह तो 10 दिन के रहिथे रे, ते 14 दिन काबर छुट्टी मारत हस? त 4 दिन पहुना मन के झरत बिसरत ले लागथे ना गुरुजी। ए टूरा झूठ बोलत गुरुजी, एकर डोकरी दई तो गुड़ाखू घसत रिसे, एला धर के लाएन ततका बेर। गुरुजी करा झूठ बोलथस रे। चलो अब सबके सब बइठा क्लास म। हाँ तो बेटा हो, चलो तुंहर अटेंडेंस लेवत हँव रे। गुरुजी, एक ठिन मन म सवाल रिसे गा। पूछ, पूछ। सुने हँव खखौरी म प्याज रखे ले लू नी होय कहिके, त ए बात ह सही हे का गा? ए, गुरुजी काय बताही बे? गुरुजी खुदे दूनो खखौरी म प्याज दबा के आथे, न गुरुजी? अरे चुपे रहा रे लपरहा हो, अभी-अभी स्कूल आए हवा, पहिली अटेंडेंस ला ले लेन देवा, तेकर ले गोठियाहा। हाँ, त चला अब ए दे तुंहर अटेंडेंस लेवत हँव। चिल्हरा कस मुँह कान के टूरा। आए हँव गुरुजी। जेकर छाती ला सूरा कोकम दे रिस ते टूरा। महूँ आए हँव गुरुजी। जेकर गाल म मोर चप्पल के चिन्हा हे ते टूरा। महूँ आए हँव गुरुजी। रमकेलिया कस मुँह कान के टूरा। आए हँव गुरुजी। जेला देखते ही मोर जी बगिया जथे। हवँव गुरुजी। हाँ, सबके सब कोई आगे हे लागत हे। चला संस्कृत के पुस्तक निकाल लेवा रे। तुमन ला काली मैं याद करे बर कहे रहेंव ना, सहतौते वाला ला। हाँ, चल जी, तैं ह बता। गुरुजी, जइसे कि मैं ह सहतौते ल याद करके नइ आए हँव, मैं ह बारा खड़ी ल याद करके आगे हँव, त उही ला बता दिहँव त चल जाही का गा? नहीं रे, मैं तोला गणित के गुरुजी दिखथँव, मैं ह पढ़ात हँव संस्कृत, तैं मोला बारा खड़ी बताबे ना, त मैं तोर खटिया खड़ी कर दहँव। चल सहतौते बता, चल। ओ तो नइ याद करके आए हँव गुरुजी, कल बता दिहँव। ए कल वल नी चले, तोर कल कल के चक्कर म हमर दिमाग खखल बखल हो जात हे। चल जा मुर्गा बन बाहर म। सुक्खा बनवाहा धन झोर वाला गुरुजी? अरे मुर्गा साग नी बनवाना हे, तोला मुर्गा बनना हे। चल जा ओती बन बाहर म। चल तैं ह बता रे, खड़े हो चल। सहतौते, तमतौतान, तेन ताभ्यम तई, इदई। का होगे रे, का होगे? ये देख न गुरुजी, एह मोर घाव ल खूंद दिस हे। ए टूरा, चल थोकन दुरिहा म बइठ। एकदम चिपक के बइठे हे, जानू मानू तोर डार्लिंग हे कहूँ ना। चल दुरिहा म बइठ। ए गुड्डू, चल तैं ह खड़े हो रे। वह पानी पीता है, एकर संस्कृत म चल अनुवाद कर। चल न बता न रे। अरे कुछु कहिबे? वह पानी पीता है, एकर संस्कृत म अनुवाद बता। अतका बेर म त हमन एक लोटा पानी ल पी डरथेन। गुरुजी, एकर होही, सह पानी अंदर डहा ढकेलती। नहीं रे, ए कोई ठेला हे तेला ढकेलबे? अइसने बताए मैं तुमन ला, सब के सब भोकत चंदा। एकर सही जवाब होही, स ह वाटर अंदर लीलती। जाने?